رمضان کا مہینہ مبارک ہو، قرآن کا مہینہ مبارک ہو۔ آج ہے جزء سابع، 7واں جز۔ اس کو بھی اہل علم نے 27 یونٹ میں بانٹا ہے۔ 7ویں پارے کو اہل علم نے 27 یونٹ میں، حصوں میں اور مقطع جس کو آپ کہتے ہیں مقاطع میں، یونٹس میں بانٹا ہے اہل علم نے۔ پہلا یونٹ ہے آیت نمبر، یعنی کہ اس 7ویں پارے میں آپ دیکھ رہے ہیں سورہ مائدہ اور سورہ انعام، دونوں سورہ چل رہے ہیں۔ سورہ مائدہ کے اندر تشریح احکام ہے، یعنی آپ شروع سے اگر آئیں گے سورہ فاتحہ کے اندر اللہ کا تعارف غالب ہے، اور سورہ بقرہ اور سورہ آل عمران میں محمد صلی اللہ علیہ وسلم کا ڈیفنس کیا جا رہا ہے۔ بنی اسرائیل، اہل کتاب، یہود اور نصارہ، یہود کی طرف سے جو سوالات آئے تھے ان کے جوابات، اعتراضات، دفع اعتراضات، اگر آپ دیکھیں سورہ بقرہ پڑھ لیجیے۔ اگر آپ کو عیسائیوں کے اعتراضات کے جوابات چاہیے تو محمد صلی اللہ علیہ وسلم کے ڈیفنس میں تو سورہ آل عمران پڑھ لیجیے، اور یہودیوں کا تفصیلی تذکرہ اور چاہیے تو سورہ نساء پڑھ لیجیے، عیسائیوں کا اور تفصیلی تذکرہ چاہیے تو آپ کو سورہ مائدہ پڑھنا چاہیے۔ تو گویا کہ شروع کے جو 4 بڑی صورتیں، سورہ بقرہ، سورہ آل عمران، سورہ نساء اور سورہ مائدہ، اس میں اہل کتاب اہل کتاب اہل کتاب کا۔ لیکن جیسے آپ سورہ انعام میں داخل ہوتے ہیں تو اس کے اندر کفار قریش، عرب کے لوگ کیسے تھے، بدو کیسے تھے، بدوئی جس کو کہتے ہیں وہاں کے دیہاتی لوگ کیسے تھے، بدو لوگ کیسے تھے، ان کا بود و باش کیا تھا، ان کے جانوروں کے بارے میں کیا عقائد تھے، اور عورتوں اور مردوں کے بارے میں ان کے کیا عقائد تھے، فرشتوں کو لے کر اللہ سبحانہ و تعالیٰ کے بیٹیاں ہیں کہتے تھے، جنوں کو لے کر ان کے کیا عقائد تھے، اور اسی طریقے سے ان کا بود و باش کیا تھا، ان کا مزاج کیا تھا، ان کے شرک کیا تھے، ان کے خرافات کیا تھے۔ اگر آپ کو ڈیٹیل میں پڑھنا چاہتے ہیں تو سورہ انعام پڑھیے۔ عرب کے عقائد، مشرکین کے عقائد، بت پرستی کرنے والے یا شرک کرنے والے، یا اسی طرح ایک چیز جو خدا کا انکار کرنے والے ہوتے ہیں، ان کا مزاج کیا ہوتا ہے، اگر آپ کو تفصیلی طور پہ سمجھنا ہے تو سورہ انعام۔ تو 7ویں پارے کے اندر سورہ مائدہ کا بھی ذکر ہے، جس کے اندر تشریح احکامات بھی بہت زیادہ ہیں۔ جیسا کہ شیخ صالح فوزان حفظہ اللہ نے اپنی کتاب میں لکھا کہ ضروریات 5 ہیں: انسان کے جان کی حفاظت، مال کی حفاظت، اور انسان کے عقل کی حفاظت، اور انسان کے عزت کی حفاظت، اور انسان کے دین کی حفاظت۔ تو یہ ضروریات 5 صورتیں انسان کے 5 بیسک نیڈس کی حفاظت، یعنی جو احکامات سورہ مائدہ میں بتائے گئے ہیں ان سے یہ 5 چیزوں کی حفاظت ہوتی ہے، بلکہ شریعت کے جتنے بھی احکامات ہوتے ہیں اینڈ میں اس کے پیچھے یہ 5 چیزوں کی حفاظت محصول ہوتی ہے۔ تو سورہ مائدہ کے بھی موضوعات کو اور اس کے مقاصد اور اس کے اہداف کو دماغ میں رکھیں، آپ سورہ انعام کا بھی بیک گراؤنڈ دماغ میں رکھیں، اس کے بعد یہ یونٹ کو آپ مطالعہ میں رکھیے تو انشاءاللہ آپ کو آج کا جزء سابع یعنی 7واں پارہ سمجھنے میں مدد ملے گی۔ جزء سابع، جزء مانے پارہ، سابع مانے 7واں پارہ۔ تو سورہ مائدہ کے آیت نمبر 83 سے لے کر 88 میں عیسائی حضرات کی نرم دلی کا ذکر ہو رہا ہے۔ کے بعد ایسے عیسائی حضرات ہیں کہ وہ لوگ فوراً اسلام کو سنتے ہیں تو آنسو جاری ہوتے ہیں۔ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کے زمانے میں بھی ایسے عیسائی حضرات پائے جاتے تھے، اور اسی طرح اس کے اندر غلو سے روکا جا رہا ہے، کیونکہ اہل کتاب میں تباہ ہونے کی کئی وجہ ہے، تو تکبر ہے، تو حسد ہے، ایک تو یہ ہے کہ انہوں نے حق کو نہیں مانا، تو اس میں سے ایک ہے غلو یعنی کہ شخصیتوں کو اتنی زیادہ عزت دینا، یہاں تک کہ اللہ کے مرتبے پر یا نبیوں کو یا اماموں کو لے جا، جیسے آج کے دور میں تو اماموں کو لے جا کر نبی کا مرتبہ دے رہے، کیونکہ ایک بات کو بھی آپ سمجھتے ہیں کہ اگر غلطی ہو جائے تو ہمارے امام کی گستاخی ہو رہی ہے، کوئی بات نہیں، اماموں نے خود کہا کہ اگر ہماری بات قرآن اور حدیث سے ٹکرا جائے تو ہماری بات چھوڑ دو، بلکہ امام ابو یوسف، امام محمد رحمۃ اللہ علیہما بڑی آسانی کے ساتھ حدیث آتی تھی تو اپنے استاد کی بات کو چھوڑتے تھے، اور یہی ہم کو ائمہ نے سکھایا ہے۔ اسی طرح علماء کرام ہیں، اسی طرح جتنے بھی داعی ہیں، ان سب کی باتیں قرآن اور صحیح حدیث سے اگر ٹکرا جاتی ہے تو ہم ان کو چھوڑ دیتے ہیں اور قرآن حدیث کی بات کو مقدم کرتے ہیں، کیونکہ یا ایھا الذین آمنوا لا تقدموا بین یدی اللہ ورسولہ۔ تو بعض حضرات علی رضی اللہ تعالیٰ کو اتنا انہوں نے غلو کیا کہ ان کو خدا کہہ دیا، اور بعد میں اتنا ان کو گرایا کہ نعوذ باللہ ان کو قتل کرنے کی پلاننگ کی اور قتل بھی کر دیا، نعوذ باللہ۔ عثمان رضی اللہ تعالیٰ کو بھی قتل کرنے والے تھے، عمر رضی اللہ تعالیٰ کو قتل کرنے والا مجوسی تھا،
لیکن عثمان رضی اللہ تعالیٰ رضی اللہ تعالیٰ قتل کرنے والے وہ لوگ تھے جو اپنے آپ کو مسلمان کہنے کا دعویٰ کرتے تھے. اس میں غلو، شدت، تقوی میں اپنے آپ کو پانسا سمجھنا، دوسروں کو بددین سمجھنا، یہ جو مزاج ہے کہ میں بہت دیندار ہوں، سامنے والا نہیں، اس ٹائپ کی جو کیفیت ہوتی ہے خوارج صفت. علماء کرام سے زیادہ اپنے آپ کو تقوی والا، علم والا سمجھ کر علماء کرام کو کچھ نہیں سمجھتے، تو یہ ذرا صفت اچھی نہیں ہے. اہل علم کی قدر کرنی چاہیے. آپ کو اگر کوئی چیز سے اختلاف ہو تو علمی طور پہ اختلاف بھی کر سکتے ہیں، اس میں کوئی بات نہیں ہے، لیکن بے عزتی کرنا یا تو گرا کر دیکھنا یہ اچھی عادت نہیں ہے. تو اس کے اندر انہوں نے غلو کرتے ہوئے یہاں تک کہ انہوں نے حلال چیزوں کو بھی حرام قرار دیا. بعض لوگ اتنا غلو کرتے ہیں، شک کرتے ہیں کہ حلال چیزوں کے اندر بھی باریک باریک سوالات، جس کو آپ کہتے ہیں کہ متشدقین، متفحقین، جن کے پاس کوئی دلیلیں نہیں ہے لیکن شدت برت کر حلال کو بھی حرام کر دیتے ہیں یا حرام کو حلال کر دیتے ہیں. تو چیزوں سے بچنا چاہیے. سورہ مائدہ کے آیت نمبر 89 میں ایک اور ٹاپک ہے، وہ ہے قسم اور اس کے کفارے. یعنی اگر ایک آدمی نے قسم کھائی لیکن وہ قسم کھائی کہ میں کام کرے تو پورا نہیں کر پا رہا یا وہ مشکل ہے، جیسا نظر بھی مان لیتے تھے. علماء کرام نے نظر کے مسائل کو بھی قسم کے مسائل کے ساتھ ہی ذکر کرتے تھا. جیسے نظر مانی تھی کہ میں پیدل جاؤں گا اور جا نہیں پا رہا ہے تو باقاعدہ تعلیمات ہے کہ سواری پر سوار ہو جاؤ اور اس کا کفارہ دے دو. تو اس کے اندر 10 مسکینوں کو کھانا کھلانے کے آپ کو تفصیلات جو ہے اس کے اندر بھی اختیار دیا گیا ہے کہ یہ نہ ہو یہ نہ ہو. تو آیت نمبر 89 آپ پڑھیے. تو قسم جو لوگ کھا لیتے ہیں تو ایک ہوتا ہے کہ جھوٹی قسم، اس کو یمین غموس کہا جاتا ہے. آدمی کو معلوم ہے میں جو ہے ایسا کرا اور قسم کھاتا ہے جبکہ وہ جھوٹی قسم کھا رہا. تو یمین غموس، غموس یعنی کہ یغمسو صاحبہ فی النار، کہ جہنم میں ڈھکل دیتا ہے اس کو ایسی قسمیں. تو جھوٹی قسمیں نہیں کھانا چاہیے. منافقین بھی کھا کرتے تھے. تو ایک ہوتا ہے ایک آدمی نے ایک قسم کھائی وہ پورا نہیں کرتا. قسم کھاتا ہوں کہ میں ایسا جو ہے کروں گا، کل کیسے بھی آؤں گا، وہ آ نہیں پایا، ایسی کوئی قسم کھا لیتا ہے. وہ قسم توڑنا چاہ رہا کہ مشکل ہے اس کے لیے پورا کرنا. یا اسی طرح ایسی نظر تھی، اگر اس نے گناہ کی نظر مانی تھی، معصیت کی اگر اس نے نظر مانی تھی. جس وقت میں مدینہ یونیورسٹی میں پڑھ رہا تھا تو اس وقت پر ہم کو ایک بک لکھنا ہوتا تھا، تو میں نے نظر کے مسائل پر ہی کتاب لکھی تھی. تو نظر کے مسائل میں تو ایک ہوتا ہے کہ ایک آدمی مشقت پہ پڑ جاتا ہے تو بھی اس کو وہ نظر پوری نہیں کرنی چاہیے. اسی طرح ایک آدمی گناہ کرتا ہے کہ میں منت مانتا ہوں کہ میں اگر یہ کام ہو جائے تو میں فلاں خبر پہ جا کے ایک بکرا ذبح کر دوں گا، تو یہ شرک ہے. بعض لوگ کہتے ہیں کہ میں اس کو فلاں کو جا کے گالی دوں گا، میں تم دیکھ لینا، اور میں اس کو فلاں کو جا کر وہ دوں گا. گالی دینا حرام ہے. تو گناہ نہیں کر سکتے. گناہ کے کام، مشقت والے کام، یہ سب چھوڑ کر توبہ کر کے اس کی آپ کو یمین یعنی کہ آپ کو کفارہ دینا پڑے گا. تو یہ سارے مسائل آپ کفارے کے جو پڑھنا ہے کہ کفارے میں کیا دینا ہے، تو آپ کو سورہ مائدہ نمبر 5 کے آیت نمبر 89. پھر اسی طرح سورہ مائدہ سورہ نمبر 5 کے آیت نمبر 90 سے 96 میں 5 حرام چیزوں کا ذکر بتایا گیا، جسے بچنا ہے الذین آمنوا انما الخمر والمیسر والانصاب والازلام رجس من، انما الخمر والمیسر والانصاب والازلام، یعنی کہ خمر شراب حرام. ما خامر العقل، جیسا کہ عمر رضی اللہ تعالیٰ نے نمبر پر کر کہا ہر وہ چیز جو دماغ کو ڈھانپ لے، دماغ معاف کر دے، خمر کے معنی میں آ جائے، وہ سب حرام ہے. ابن تیمیہ رحمۃ اللہ علیہ کے زمانے میں کچھ لوگ گھاس لا کر سونگ رہے تھے اور اس سے جو ہے نشہ لے رہے تھے. جب ان سے پوچھا گیا کہ تم ایسا کیوں کر رہے ہو تو انہوں نے کہا شرب خمر حرام، عقل حرام ہے، ہم تو سونگ رہے ہیں، شم خمر کہاں ہے. تو ابن تیمیہ رحمۃ اللہ علیہ نے کہا، یہ آیت پیش کرتے ہوئے کہا یہ لوگ حرام کر رہے ہیں، ان کو روکا جائے. انما الخمر والمیسر، یہاں پر خمر کہا گیا، شرب الخمر نہیں کہا گیا. خمر مانے جو بھی عقل کو ڈھانپ دے، چاہے آپ پی کر، چاہے کھا کر، انجیکشن لے کر، ڈرگس لے کر، یا آپ سونگ کر، یا آپ اسٹیم بات، آج کے دور میں لوگ جو ہے جا کر نہاتے ہیں اور اسٹیم بات میں وہاں پر بھی کچھ ایسی دوائی ڈالتے ہیں جس کی وجہ سے آدمی اندر نشہ محسوس کرتا ہے نہاتے ہوئے. تو کسی بھی شکل میں یہاں پر ایسا نہیں کہا گیا پینے سے ہی، یا آپ لا رہے ہیں، یہاں پر خمر کہا گیا، شراب کا ورڈ نہیں ہے، یہاں پر خمر ہے. خمر کا مطلب جو بھی عقل کو ڈھانپ لے. تو آپ کو سارے انجیکشن، وہ سارے ذرائع جس کی وجہ سے نشہ آتا ہے
उन सारे नशाओं चीज़ों से आपको दूर रहना चाहिए। तो इब्न तैमिया रहमतुल्लाह अलैह की फ़क़ाहत देखिए कि इन्होंने सारे ड्रग्स और इसी तरीके से सारे अफ़ीम और गांजा इन सबको समझने में हमें मदद दी कि इसको कहते हैं क़ियास। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़माने में जो चीज़ मौजूद थी, उस मौजूद चीज़ का हुक्म लगाते हैं, जो बाद में नए मसाइल आते हैं उसको कहते हैं जदीद कोई मसाइल, उस पर आप क़ियास के ज़रिए से उसको चस्पा करते हैं। तो वो उसके लिए इल्लत मालूम होना ज़रूरी है। तो शराब की इल्लत क्या है? खुम्र है, लिक्विड नहीं है। इल्लत जो लिक्विड नहीं है, बहता हुआ पानी। एक आदमी कह रहा है मैं तो धुआं ले रहा हूँ, कहाँ बह रहा है? तो असल इल्लत बहना नहीं, असल इल्लत क्या है? शुक्र। असल इल्लत खबर है। तो शुक्र की वजह से, नशे की वजह से आदमी के जैसे कहते हैं दिमाग का पर्दा माऊफ हो गया। और इसी तरह मैसर में जो है बहुत सारे जुए की किस्में आ जाती हैं। जहाँ पर भी आप आजकल कॉम्पिटिशन में अगर आप पैसे देकर कॉम्पिटिशन में शरीक होते हैं, उसके बाद आप फर्स्ट इनाम लाते हैं, तो ये भी जुआ हो गया। आप पैसे दे देते, आप जाकर खिरात करते हैं, नज़म पढ़ते हैं, कोई तीसरा यानी जो कंडक्ट करने वाला है और इसी तरह जो पार्टिसिपेंट है वो पैसे नहीं देते, बल्कि तीसरा कोई जिसका फरीक है खालिस जिसको आप कहते हैं, तीसरा कोई इनाम देता है, तो वो जायज है। लेकिन पार्टिसिपेंट से आप पैसे लेकर आप कहते हैं कि आप जो है इसमें शरीक हो जाओ, तो ये जो है कि जुआ डालने, पैसे डालकर ताकत आजमाई करने के माने नहीं, तो उसको जुआ कहते हैं। तो मैसिर यूसुफ से निकला है, मैं आसान। मान लो कहते हैं हर आसान वाली चीज जुआ है, तो ये गलत फहमी। हाँ, वैसा देखे तो फिर अब्बा ने घर बनाया, बच्चा जो किराए खाते जा रहा है, उसके लिए तो देखने में वो आसानी है, तो क्या वो हराम हो जाएगा? एक आदमी ने दरख्त लगाया, अब्बा ने बेटे जो फल खा रहे, खाते जा रहे, खाते, क्या वो क्या युवा में आ जाएगा? नहीं। यूसुफ में सिर्फ आसानी नहीं देखी जाएगी, साथ में ये भी देखना पड़ेगा कि उसके अंदर आप जिसको आप कहते हैं कॉम्पिटिशन, जिसके अंदर मुकाबला आ रहा है, जिसके अंदर आप कहते हैं कि मुकाबला आ रहा है कर रहा है, तो कौन सी चीजें जायज और कौन सी चीजें जायज नहीं है। तो अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया था कि 3 जगहों पर अगर कोई आदमी मुकाबला आराई कर रहा है इवज के बदले में भी, तो वो जायज है। जैसा कि तीरंदाजी होती है, और इसी तरीके से जो है घोड़सवारी होती है कि दोनों कहते हैं भाई मैं चलो घोड़ा चलाता हूँ, तो हम दोनों में कौन जो है पहले आते हैं, या तीर कमान में चले कौन जो है ना टारगेट पर लगाता है। तो ऐसा अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने 3 मिसालें दी। 3 के अलावा जो है अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से साबित है। तो ये हदीस की रोशनी में भी अब आजकल दौर में जो क्रिकेट खेल रहे हैं, तो मान लो कहते हैं बेट बांधना, तो दोनों टीम आपस में पैसे जमा करते हैं अंपायर के पास, दोनों में से जो हारता है तो वो पैसे गंवा लेता है, तो ये जुआ हो गया। क्योंकि तीसरा अगर कोई देता है तो इनाम जायज है, लेकिन खेलने वाले लोग नहीं दे सकते। इसी तरीके से 2 घोड़सवार भाग रहे, तीसरे लोग बैठकर कहते हैं कि ये घोड़ा भागेगा, ये घोड़ा, दोनों नहीं चला रहे घोड़ा, कोई बैठकर जो है खाली इसको कहते हैं बोली लगाना कि आज ये सेंचुरी मारेगा, आज ये सेंचुरी नहीं मारेगा, ये भी गलत है। आप 2 घोड़ा चलाने वाले अगर दोनों आपस में शर्त लगा ले कि मैं जीता तो तुम मुझे देना, तो ये जायज है। क्योंकि अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने 3 जगहों पर इजाजत दी है आपने, और आपने उसके अलावा इजाजत नहीं दी है, तो चाहे वो कोई भी गेम हो या इसी तरह कंपटीशन जो आजकल हिफ्ज का या नज़म का होता है, तो वहां पर बच्चों से पैसे लिए बगैर अगर आप कंपटीशन कराते हैं, किसी दूसरे अहले खैर से कहते हैं कि इनको इनामात दिए जाए, तो वो जायज है, इसका आप ख्याल रखें। तो मैसर के अंदर ये सिर्फ डेफिनेशन ला लेना कि आसानी की वजह से, तो ये काफी नहीं है, इसके साथ साथ हदीस भी बताना कि नहीं, हदीस में अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जो कहा वो जायज है, जो आपने इजाजत नहीं दी है वो इजाजत नहीं है। इन सब को भी मेरी किताब में तफसीली होती है, चीजें क्या है, कौन सी चीजों में इवज के साथ बात चीजें, अगर इवज जैसा मैंने कहा क्रिकेट है, क्रिकेट में जो है इवज, तो इवज माने बदले में आप बेट लेते हैं, कुछ आउट लेते हैं, तो 2 टीम के पैसे जमा करके उसके बाद जीत के वाले को एक टीम कहती है तुम दे दो पैसा, तो इसको कहते हैं जुआ। और एक ऐसा गेम है, चाहे आप हाँ इवज ले या ना ले, चाहे इवज ले या ना ले, तो जायज, जिसको कहते हैं नुरूद, एक खास किस्म की का एक गेम था जो उस जमाने में खेला जाता था। तो ऐसे जो भी गेम हो,
تو उसको भी मना कर दिया गया डायरेक्ट हदीस में। अलबत्ता शतरंज के बारे में शेख अलबानी रहमतुल्लाह अलैह ने कहा कि जो भी हदीसें बताई जा रही है शतरंज के हराम के लिए, उसमें कोई भी सरी साफ हदीस नहीं है, क्लियर हराम की कोई दलील नहीं। शतरंज खेलना जायज है, लेकिन 2 शर्तों का ख्याल रखा जाए। पहली शर्त यह है कि आपके फराइज, माँ बाप की खिदमत, हुकूक लिबाद, इसी तरह हुकूकुल्लाह जैसे नमाज है, जो भी फराइज है वो मिलिया में ना हो, उसका ख्याल रखें। इतना ज्यादा मुनहमिक ना हो जाए कि आपके फराइज है, स्टडी से पढ़ना है, लिखना है, सब चीजों से आप सिर्फ जैसे हिसाब किताब करते हैं ताकि आदमी का दिमाग तेज हो, तो ऐसा दिमाग की वर्जिश के लिए अगर कोई खेलता है तो शतरंज जायज है। और दूसरी शर्त उन्हें लगाई कि उसके ऊपर जो बड़े बड़े जैसे हॉर्स होता है तो उसकी जो आंख होती है उसको टेप से छुपा दे ताकि कोई तस्वीर वाली चीज आपके घर में ना रहे। तो देखा आपने, इसको कहते हैं फिक्ह, तो आपको ये समझना बहुत जरूरी है। 5 हराम चीजों में थे शराब का जिक्र मैंने किया, जुए का जिक्र और अंसाब, बुत परस्ती का और अजलाम, पास से लगाकर शुगुन लगाते में चित पड़ेगा तो मैं जाऊंगा, नहीं तो मैं नहीं जाऊंगा, इसको कहते हैं बस शुगुनी अपनी तरफ से लेना। तो ये अगर कोई मन रद्दत किया तो फकद अशरक, जो आदमी बदशुगुनी की मुब्तला होकर वापस आ गया तो उसने शिर्क किया। तो ये पुराना जाहिलियत का तरीका है कि वो लोग कहते हैं परिंदा राइट साइड पे उड़ेगा छोड़ने के बाद तो हम जाएंगे, लेफ्ट साइड पे उड़ेगा तो नहीं जाएंगे। तो ये जो तकदीर मालूम करना या मुस्तकबिल के उंगलियां देखकर या पेशानी के लाइन देखकर मालूम करना, तो जैसा कि शायर ने क्या खूब कहा, हाथ की लकीरों को देखकर तकदीर बताने वाले, अरे तकदीर तो उनकी भी होती है जिनके हाथ नहीं होते, तो हाथ ही नहीं है तो उनकी तकदीर कैसे बताएंगे आप? इसका मतलब ये सब चीजें नहीं है। बाद लोग जो है बड़े बड़े इबादत गाहों के बाहर जो तोता लेकर बैठते हैं और आपकी तकदीर बताने का दावा करते हैं। उस आदमी से कहे कि वो तो पहले अपनी तकदीर चेक कर ले कि आज उसको धंधा मिलेगा कि नहीं, 8 घंटे या धूप में क्यों बैठा हुआ है, सुबह में अपनी तकदीर खुद चेक करके आना था। वो अपने मुस्तकबिल का गैब नहीं बता सकता, आपके गैब क्या बताएगा? और अक्सर क्या है, मादी के गैब बताते हैं, आपने ऐसा किया ऐसा किया, वो जिनों की मदद ले लेकर आपसे बताते हैं। आधा सारा काहिन अपनी तरफ से कुछ ऐड करता है, झूठ ऐड करता है, आप उसमें यकीन में आ जाते हैं, उस वक्त पर तो कोई भी नहीं था। मुस्तकबिल की चीजें बहुत सारी ये लोग बताते हैं तो फेल हो जाते हैं। तो इन सब चीजों से बचना चाहिए। और 5वां मुहर्रम का इसमें जिक्र किया गया, वो एहराम की हालत में खुश्की का जानवर शिकार नहीं कर सकते, अलबत्ता समंदर के का शिकार करने की इजाजत है, मजबूरी भी है, अल्लाह की तरफ से रहमत भी है माशाअल्लाह। सूरह माइदा सूरह नंबर 5 की आयत नंबर 97 से 100 में अल्लाह की नेमतों का जिक्र है कि अल्लाह ने काबे को भी रिस्क का दरिया बनाया। कई लोग हैं काबे की जियारत करते हैं, वहां पर माशाअल्लाह उनकी तिजारत भी होती है और खुद पूरी कायनात को कायम करने का भी जरिया है। काबा जब गिर जाएगा तो क़यामत के निशानों में से क्या, काबा भी गिर जाएगा। इसका मतलब दुनिया को कायम करने के लिए काबा भी एक अहम सबब है। इसी तरीके से शहर हराम हुर्मत वाले महीने का ख्याल रखना, इसी तरह जो हदी का जानवर ले जाया जा रहा उसका भी एहतराम करना है। इसी तरीके से जो भी शायर जुड़े हुए हैं कुर्बानी और हज से रिलेटेड, उन सब का एहतराम करना चाहिए। फिर खबीस और तय्यब कभी बराबर नहीं हो सकते, अगर कि खबीस बहुत क्यों ना हो। जब यहाँ पर जिक्र आया तो उसकी बाद वाली आयतों में सूरह माइदा सूरह नंबर 5 के आयत नंबर 101 से लेकर 105 में हर वो सवाल जो लोगों को मशक्कत में डाल दे, जो नायानी हो, जो बने इस्राइल के जैसा जिसको कहते हैं बाल की खाल निकालना, ऐसे सारे सवालों से रोक दिया गया, क्योंकि ये भी खबीस की एक शक्ल है कि गैर महबूब है, खबीस तरीका है। इस तरीके से जिंदगी नहीं गुजारना चाहिए, खबीस सवाल से बचना चाहिए। फिर सूरह माइदा सूरह नंबर 5 के आयत नंबर 106 और 108 में बताया गया कि सफर की हालत में कभी किसी की मौत हो जा रही तो ऐसा कोई वसीयत जारी करता है, तो वसीयत करते वक्त वो वसीयत कैसे जारी करे, 2 गवाह कैसे रखे मुस्लिम से या उस वक्त पर जो भी अवेलेबल है, और वो लोगों को चाहिए जो वहां पर मौजूद है घर वालों तक वो माल पहुंचा दे जो मरने वाला है। तो यहाँ पर वसीयत की अहमियत बताई जा रही है। इब्न उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु, अगर कोई वसीयत किसी को करना है तो लिखे बगैर उसको लिखकर पेपर रख लिया करते थे, यानी कि इस पर वो अमल किया करते सख्ती के साथ। आप भी अगर किसी को खर्दा देना बाकी है तो अपने बीवी को, अपने बच्चों को बता दीजिए या ईमेल में लिख दीजिए या कहीं पर लिख कर रख दीजिए
تاکہ اچانک آپ کا انتقال اگر ہو جائے تو قرضے کی حالت میں انتقال ہو تو اعمال رک جاتے ہیں قبول ہونے سے، تو اس وجہ سے اس قرضے کی ذمہ داری اور اس کو ادا کرنے کے لیے میں نے اتنا قرضہ لیا ہے، اس کے بدلے میں فلاں زمین ہے اس کو بیچ کر دی جائے ایمرجنسی کی حالت میں، ایسا کچھ بندوبست آپ کے پاس ہونا چاہیے، اور لکھ کر آپ رکھیں۔ تو اس کو گواہ بنانے کے جو مسائل ہیں، سفر میں موت کے وقت پر وصیت کے جو مسائل ہیں اور اس کی جو سختی ہے اور شدت ہے بتائی گئی ہے کہ ایسے وقت پر جھوٹ کرنا، اس چلو کوئی نہیں دیکھ رہا ہے سفر میں اس کا مال لوٹ لینا، یہ ڈاکہ رگنی، یہ گناہ سے بچنا چاہیے، امانت میں خیانت نہیں کرنی چاہیے۔ 8واں یونٹ ہے آیت نمبر 112 سے لے کر 115 میں کہ بنی اسرائیل نے کہا کہ ہم کو مائدہ آسمان سے دسترخوان اترتے ہوئے دکھے تو ایمان لائیں گے، لیکن اس کے بعد کہا جائے اگر اتر جائے گا تو پھر اگر تم کلمہ نہیں پڑھو گے تو عذاب شدید دیں گے۔ تو اس وجہ سے مفسرین کے دو قول ہے کہ آخر وہ مائدہ اترا یا نہیں اترا، کیونکہ اگر اترتا تو پوری قوم عذاب مبتلا ہو جاتی تھی، اس وجہ سے کوئی واضح رائے نہیں ہے کہ اترا یا نہیں اترا، مفسرین کے الگ الگ رائے ہے۔ اور اس کے بعد آیت نمبر 116 سے لے کر 18 میں سورہ مائدہ کی آیت نمبر 116 سے 118 میں عیسائی کہتے ہیں کہ مریم علیہ السلام یا عیسیٰ علیہ السلام یہ ایک ٹرینٹی کا ایک حصہ ہے، بعض فرقے ایسے بھی جو مریم علیہ السلام کو بھی انہوں نے ایڈ کیا، لیکن اکثر تو کہتے ہیں کہ اسپرٹ خدا گاڈ اور سن آف گاڈ، لیکن بعض ایسے فرقے جو مریم علیہ السلام کو بھی انہوں نے خدا کا درجہ دیا، تو اسی لیے قرآن مجید میں ان سب کی برات کر دی گئی۔ قیامت کے ان سے پوچھا جائے گا تقلت للناس اتخذونی وأمی الہ من دون اللہ، تو قال سبحانک، تو وہ لوگ کہیں گے ہم نے تو ایسا نہیں کیا، لوگوں نے ایسا بنا دیا۔ جیسا محمد صلی اللہ علیہ وسلم کے نام پر کئی لوگوں نے بدعتیں رائج کر لی، شرک رائج کر لیا ہے، تو جس طریقے سے یہ بھی غلط ہے ویسا عیسائی حضرات نے بھی بہت سارے عیسیٰ علیہ السلام کے اکاؤنٹ میں اپنی طرف سے عقائد گھر گھر کر پال نے بعد میں اس کو پھیلا دیا، لوگ ٹرینٹی کے نام پر بہت ساری بدعتیں فالو کر رہے ہیں، جبکہ عیسیٰ حقیقت میں جو عیسیٰ علیہ السلام کی تعلیماتوں سے کوئی تعلق نہیں ہے۔ تو قرآن مجید میں جگہ جگہ یہ بتا دیا گیا۔ اور اسی طرح آیت نمبر 109 سے 111 میں بھی عیسیٰ علیہ السلام اللہ کے پاس جا کر سب رپورٹ دے دیں گے کہ میں نے یہ کیا، اللہ تعالیٰ اللہ میں وجود ہے، لوگ بعد میں انہوں نے ایسا کیا، تو یہ ساری رپورٹ وہاں پر آ جائے گی۔ اور شروع میں جو عیسائی حضرات کے سوالات کے جوابات تھے، تو اینڈ میں بھی سورہ مائدہ ختم ہوتے ہوتے ان سارے سوالات کے جوابات دیے جا رہے ہیں۔ تو آیت نمبر 119 سے لے کر 120 میں اختتامی کلمات ہے، اور حق بات کہہ کر وہاں پر اختتام کیا گیا کہ یوم ينفع الصادقین صدقهم لهم جنات تجری من تحتها الانہار خالدین فیہا ابدا رضی اللہ عنہم ورضوا عنہ، کہ سچا ہی کام آنے والا، جھوٹ کبھی بھی کام آنے والا نہیں ہے، آخرت میں سچے لوگوں کا ہی بول بالا ہوگا، دنیا میں کوئی جھوٹ بول کر کسی سے بچ نہیں سکتا، اللہ سبحانہ و تعالیٰ سچے لوگوں کی مدد کریں گے۔ پھر 7ویں پارے میں اس کا سورہ انعام شروع ہو رہا ہے، 11واں یونٹ، 7ویں پارے کا 11واں یونٹ، آیت نمبر 1 سے لے کر 3 میں مقدمہ ہے، شروع میں جیسے اللہ سبحانہ وتعالیٰ کی تعریف ہے، اسی طرح باطل کو اللہ نے ظلمات کہا، حق کو اللہ نے نور کہا۔ یہاں پر علماء کرام کہتے ہیں کہ ظلمات پلورل ہے اور نور جو سنگولر ہے، اس کی وجہ ہے کہ حق ایک ہے جبکہ باطل کئی ہوتے ہیں، مکڑی کے جالے، عنکبوت، بیت العنکبوت مکڑی کا جالا، مکڑی کا گھر، یہ کئی طرح کے ہوتے ہیں، تو لہذا اس سے آپ کو نہیں گھبراتے۔ یہ آس اسلام پیڈیا درمیان میں آپ دیکھ رہے ہیں، تو آپ اس کو بھی پروموٹ کرتے جائیے، انشاءاللہ اس کا بھی فارم لیتے جائیے انشاءاللہ۔ اور مقدمے میں اللہ تعالیٰ کون ہے؟ اللہ تعالیٰ هو الذی خلقکم من طین، اللہ تعالیٰ تم کو مٹی سے بنائے رہے انسان، تیری اوقات کیا ہے؟ لیکن تو اللہ پہ اعتراض کرتا ہے، عبادت نہیں کرتا، تیری اوقات کو دیکھ، تیری شروعات مٹی سے ہوئی، بعد میں ایک پانی کے خطرے سے تیری شروعات ہوئی ہے، تو اپنے تکبر کو کب چھوڑے گا؟ عبادت کے لیے کب آئے گا؟ وَهُوَ اللَّهُ فِي السَّمَاوَاتِ وَفِي الْأَرْضِ يَعْلَمُ سِرَّكُمْ وَجَهْرَكُمْ، اللہ تعالیٰ اپنی طاقت بتا رہے کہ اللہ تعالیٰ تمہارے چھپے اور تمہارے ظاہر کو سب جانتا ہے، تم بچ کر کہاں بھاگو گے؟ نام اعمال نوٹ ہو رہا ہے، قیامت میں اس کا حساب و کتاب دینا ہے، تو یعنی ساودھان۔ 12واں یونٹ سورہ انعام سورہ نمبر 4 کے آیت نمبر 11 میں بتایا جا رہا ہے کہ مشرکین کا جو طریقہ تھا، طرز عمل کیا رہا میں نے معلوم، تو ان کی بات کیا سننا، تو یہ بتایا جا رہا ہے۔ تو کہا کہ یہ مشرکین دراصل
गुजरे हुए साबिक में जो हलाक हुए उनसे वो लोग इबरत नहीं ले रहे, इस वजह से ये इनके अंदर कैफियत है। और ये लोग क्या मुतालबा कर रहे हैं, वलो नज़्ज़लना अलैकल किताबन फी क़िरतास फलमसूहु बिअयदीहिम लक़ाल अल्लज़ीना कफ़रू इन हाज़ा इल्ला सिह्रुम मुबीन। अगर अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एक किताब भी उतार दे और उसके अंदर लिखाई में ये लोग देख लेंगे ना, हाथ से छू लेंगे भी कि आसमान से उतरते हुए देख कर छू भी लेंगे, तब भी ईमान नहीं लाएंगे, क्योंकि ईमान लाने वाले इतना सवाल करते नहीं। जो बहाने बना रहे हैं वो लोग ईमान नहीं लाने वाले। जो ईमान लाने वाले अबू बकर रज़ियल्लाहु अन्हु, उमर रज़ियल्लाहु अन्हु, उन्होंने ईमान ला लिया, जिनके अंदर संजीदगी है, जो गौर व फिक्र करते हैं। उन्होंने ये भी कहा वक़ालू लौला नुज़्ज़िला अलैहि मलक, फरिश्ता उतरते हुए हम देखना चाहेगा, फरिश्ता वाक़ई उतरेगा तो तुम्हारे लिए अज़ाब लेकर आएगा, तुम हलाक हो जाओगे। वलक़द इस्तुहज़िअ बिरुसुलिन मिन क़ब्लिका फ़हाक़ बिल्लज़ीना सख़िरू मिनहुम मा कानू बिहि यस्तहज़िऊन। इससे पहले भी अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मज़ाक उड़ाने वाले उड़ाते रहे, लेकिन अंबिया इकराम ही कामयाब। आखिरी में एंड में उनको अज़ाब मिला मुकद्दिबीन को, और अंबिया इकराम के नक्शे कदम पर चलने वाले और अंबिया इकराम को सबको अल्लाह ने बचा लिया। तो तसल्ली दी जा रही है। यूनिट नंबर 13 सूरह अनाम सूरह नंबर 6 के आयत नंबर 12 से लेकर 20 में अल्लाह सुब्हानहू व तआला के पास कितने कवी हुज्जतें हैं बताई जा रही है कि अल्लाह अकेले है आसमान और जमीन, और अल्लाह ताला युतइमु व ला युतअम। बाद लोग कहते हैं कि भाई देखो हमारा फला बुद्ध जो है ना दूध पी रहा है, तो उस जमाने में ही बात समझदार जो गैर मुस्लिम थे उन्होंने कहा दूध पीने वाला खुदा नहीं होता, दूध पिलाने वाला खुदा होता है, ये क्या है नहीं मानेंगे। तो उस जमाने में गैर मुस्लिम इंटेलेक्चुअल भी उन्होंने ऐसा इनकार कर दिया था। कुरान में अल्लाह सुब्हानहू व तआला इरशाद फरमा रहे हैं, मैं तो खिलाता हूँ तुमको, खाता नहीं हूँ। वहुव युतइमु व ला युतअम वही यमसस्कल्लाहु बिदुर्रिन फला काशिफा लहू। और अल्लाह सुब्हानहू व तआला कह रहे हैं कि अगर तुमको कोई नुकसान पहुंचाए तो फिर कौन हटाएगा। वही अल्लाह के अलावा कोई भी नहीं, अल्लाहु, अल्लाह के अलावा कोई भी नहीं। वही यमसस्का बिखैरिन फहुव अला कुल्ली शैइन कदीर। अल्लाह सुब्हानहू व तआला अगर खैर से नवाजना चाहे तो क्या कोई रोक सकता है। हदीस में जैसे है अल्लाहुम्मा ला मानिअ लिमा अतैत, अल्लाह अगर आप देना चाहे तो कोई रोक नहीं सकता। नमाज के बाद हमको दुआएं सिखाई गई, नमाज के बाद ये दुआ सिखाई गई है, लेकिन हम देखते हैं मुसलमानों में बहुत सारे लोग परेशान होते हैं। फला आदमी जो है गीबत कर रहा है, अल्लाह उसको निपट लेगा भाई। फला आदमी आपके बारे में बुराई कर रहा है, अल्लाह उसको निपट लेगा। फला आपके बारे में ऐसा कह रहा है, हसन बसीर रहमतुल्लाह अलैह कहते हैं, अरे मेरे दोस्त मोहसिन, उसने कहीं गीबत की मुझे पता भी नहीं चला, उसके तीर जो है किसी ने तीर चलाई, वो तीर आप तक नहीं आई, वो गिरे हुए तीर को ला ला के तुम चुबा रहे हो। शेख उन्होंने ऐसा कहा, शेख उन्होंने उसे सुनने से तकलीफ हो रही है, तुम्हारे बोलने से तकलीफ हो रही, उसने कह भी दिया, किसको कहा पता भी नहीं है, उसकी बातें लाकर तुम कह रहे हो। हाँ, बाद वक़्त ये होता है कि गीबत का असर ये होता है कि आदमी को कोई मार सकता है, यानी कोई बरगलाता है, तो एक आदमी आकर कहता है सावधान बच के रहो, आपके बारे में ऐसा ऐसा कहा जा रहा है, और लोग जो है आपको प्लान कर रहे हैं अटैक करने की, तो ऐसे ऊपर थोड़ा तवज्जो देकर प्रिकॉशन ले रहा, थोड़ी हद तक ठीक है। हद से ज्यादा परेशान हो जाना, लोग क्या बोलते हैं, काम छोड़ देना, दावत का काम छोड़ देना, दीन का काम छोड़ देना, चलो मैं बयान करो, नहीं भाई लोग बुरा भला बोलते, अरे भाई चलो कुछ गरीबों की बात करेंगे, नहीं भाई लोग चंदा खा रहे बोलते हैं, बोलने दो, उसका भी सवाब मिलेगा आपको। आप अल्लाह के लिए अपनी इज्जत को दांव पे लगाने की आदत डालिए। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने चंदा मांगा कौम के लिए, तो उनसे ज्यादा आप बहुत इज्जत वाले हैं। आप शेख अलबानी रहमतुल्लाह अलैह ने कहा, अराइतल्लज़ी युकज़्ज़िबु बिद्दीन फ़ज़ालिकल्लज़ी यदउल यतीम वला यहुद्दु अला तामिल मिस्कीन। इससे जमिया खैरिया की दलील मिलती है कि मिस्कीनों पर खाना खिलाने के लिए तो क्यों नहीं उभारते। इससे सोसाइटी, जमिया खैरिया सोसाइटी बनाकर आप पैसा जमा करके गरीबों को खिलाते हैं, तो उससे दलील मिलती है जायज काम है, बहुत अच्छा काम है। अगर आप ऐसे सोसाइटी नहीं बनाएंगे, गरीबों को कौन देखेगा फिर। अल्लाह ने जिनको पैसा दिया वो लोग खाने में ऐश में मुब्तला है और गरीबों का ख्याल नहीं करते, तो फिर इनका कौन देखेगा। तो ये सब चीजों का ख्याल रखना चाहिए। और यहाँ इसी में एक आयत भी है, कुल अय्यु शैइन अकबरु शहादा। इब्न तैमिय्या रहमतुल्लाह अलैह ने कहा कि इब्न तैमिय्या रहमतुल्लाह अलैह हमसे अक्सर कहते थे कि ताज्जुब होता है कि वो खुद जो दलील है अल्लाह सुब्हानहू व तआला, उसके बारे में दलील मांगते हैं लोग, उसके बारे में इतना वाज़ेह है कि ये कोई चीज बगैर बनाने वाले के नहीं बनती, तो इतनी बड़ी कायनात कैसे बन जाएगी।
وفी कुल्लि शैइन लहू आया तदुल्लु अला अन्नहु वाहिद, हर शय में एक निशानी है, वो निशानी बताती है कि इसका पैदा करने वाला कोई है। अल-बअरतु तदुल्लु अला अल-बाइर, एक मेंढी देखकर आप कहते हैं यहाँ से शायद कोई ऊँटनी गुजरी है। और इसी तरीके से वहां पर कोई गुजरने वाले का नक्श पा देखता है तो कहते कोई गुजरने वाला है, यहाँ पर से कोई गुजरा है, देखो पैर के निशान। और वस्समाउ ज़ातुल अबराज, ये आसमान बड़े बड़े बुर्जों वाला, बड़े बड़े खुशनुमा जो आपको तारे सूरज चांद बड़े बड़े जो आपको नजर आ रहे कहकशाएं, इतने बड़े बड़े मखलूकात वाल में आपको आसमान में नजर आ रहे हैं। वल अर्दु ज़ातु फिजाज, और जमीन में ऐसे ऐसे पहाड़ और ऐसे ऐसे रास्ते हैं। वकैफ ला तदुल्लानि अला लतीफ खबीर, क्या इनसे वो लतीफ खबीर अल्लाह सुब्हानहू व तआला का तारुफ नहीं होता। ये जो है जुमला है मशहूर, ठीक है, जुमला मशहूर है। तो इब्न तैमिया रहमतुल्लाह अलैह भी इस तरह से कहते थे, कैसे दलील मांगते हैं लोग, इतना वाज़ेह है। एक आदमी सूरज जो है सबको नजर आ रहा है, कहता है क्या सूरज है। अब इलाज यहाँ पर सवाल करने वाले, इसका मतलब हर क्वेश्चन जो लॉजिकल नहीं होता उसका जवाब देने की भी जरूरत नहीं, लेकिन फिर भी आपको दलाइल देने की जरूरत पड़ती है। तो इस बारे में मेरे बहुत सारे बयानात भी है कि इस्लाम पर नफरत भरे सवालों के प्यार भरे जवाब, ये 10 मैंने सवाल के जवाब दिए। उसमें खुदा को आप कैसे साबित करते हैं, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की रिसालत को कैसे आप साबित करते हैं, आखिरत को आप कैसे साबित करते हैं, उसके मैंने जवाब दिए हैं अलग अलग तरीके से। एथिस्ट के लिए या साइंस पढ़ने वाले साइंटोलॉजिस्ट के लिए या अकल परस के लिए मैंने उसके अंदर जवाब देने की कोशिश की है। आप उसको बयान को सुन सकते हैं इंशाअल्लाह। कुरान का पहुंचना इत्माम हुज्जत के लिए एक अजीम जरिया है, ये भी बताया गया इसके अंदर। यूनिट नंबर 14, आयत नंबर सूरह अनाम के आयत नंबर 22 से लेकर 32 में बताया जा रहा है कि मुशरिकीन क़यामत के दिन जब आएंगे तो देखेंगे कि जिसकी वो पूजा कर रहे थे कोई नजर नहीं आ रहे हैं, तो सब कहेंगे अब हम बरी होते, लेकिन ये कोई टाइम नहीं है तौबा करने का। तो वो बताया जा रहा है। और इनके जो एतराज़ात थे अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर, वो कहता असातिरुल अव्वलीन, ये तो पुराने लेजेंडरी बातें हैं, पुरानी बातें हैं, तो ऐसा भी। और क़यामत के बोले काश काश ऐसे बोलेंगे वो, लेकिन अल्लाह ताला, वो लोग कहेंगे एक मौका दीजिए, हम दुनिया में जाकर अच्छे होकर आ जाते। तो अल्लाह सुब्हानहू व तआला कह रहे वलो रुद्दू लआदू, यानी एक आदमी कहता है कि एग्जाम थोड़ी देर के लिए होता है, उसमें पास हो गया तो आपको जिंदगी भर MBBS का टाइटल लग जाता है, लेकिन अगर आप पास नहीं करते तो आपको जिंदगी भर MBBS का टाइटल नहीं लगता। तो इसी मतलब क्या है कि एक मरतबा जांचा जाता है कि काबिल है या नहीं, तो इसी तरह उसको जांच लिया गया। दुनिया में रहकर आपको मौका दिया गया। अल्लाह ताला इरशाद फरमा रहे कि तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर अल्लज़ी ख़लक़ल मौता वल हयाता लियब्लुवकुम अय्युकुम अहसनु अमला। ये इम्तिहान की जगह है। अब आप यहाँ पर पास नहीं हुए, फिर आप कहते हैं कि नहीं नहीं फिर दोबारा मुझे एग्जाम लिया जाए। वलो रुद्दू लआदू, अल्लाह ताला को मालूम है कि किसकी क्या फितरत है, अल्लाह ताला जानते हैं, दोबारा भेजेंगे तो फिर वही गलती करेंगे, अल्लाह ताला फरमा रहे। तो अफसोस करने का अब कोई मौका नहीं है। यूनिट नंबर 15 में आयत नंबर 33 से 35 में बताया जा रहा है अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को वहां पर तसल्ली दी जा रही है, साबित कदमी के लिए कहा जा रहा है ला युकद्दिबूनक वलाकिन्न ज़ालिमीन बिआयातिल्लाहि यजहदून। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये आपका इनकार नहीं कर रहे, क्योंकि ये तो आपको सादिक और अमीर कहते थे। ये तो आयतें उतरने के बाद इनको असल में चिढ़ है इन आयतों से, क्योंकि इन आयतों में उनकी पोल खुल रही है, उनकी जो सरदारी है, जो लोगों को झूठ बताकर बुत परस्ती में मुब्तला करके झूठ बता रहे थे, उनकी पोल खुल रही है, उनकी पोल खोली जा रही है। असल में को चिढ़ इनसे है, ये वजह से क्या पर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को तसल्ली दी जा रही है। यूनिट नंबर 16 आयत नंबर 36 से 41 में सिलसिला जारी है कि आखिर ये लोग क्यों आपको नहीं सुन रहे, मालूम क्योंकि लोग सुन नहीं रहे। अगर सही तवज्जो से सुने, इसका मतलब सुनना दो तरह का होता है, तवज्जो देकर सुनना, दूसरा बात ऐसे ही सुन रहे। जब तक आप तवज्जो देकर नहीं सुनेंगे तालीम नहीं आती, फोकस जब तक आप नहीं देंगे तालीम नहीं आती। और जो कुफ्फार कुरैश करे दरअसल वो सुन ही नहीं पा रहे थे। और आयतों से पता चलता है कि जो लोग तकब्बुर में आते हैं अल्लाह ताला उनको सुनने की ताकत से महरूम कर देता है। सूरह मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के आयतों की तशरीह में बाद उलमा इकराम ने ऐसे ही तशरीह की है। और उसके बाद यूनिट नंबर 18 में
आयत नंबर सूरह अनाम के आयत नंबर 48 से 58 में रसूल और रसूल इन सब की का मिशन क्या है, जिम्मेदारी क्या है, क्योंकि इससे पहले कौमों के तबाह होने का जिक्र आया तो अल्लाह सुब्हानहू तआला की सुन्नत क्या है, सुन्नत रब्बानिया क्या है, सबका बड़ा गहरा ताल्लुक है। तो रसूल का मिशन क्या है, अल्लाह ताला कैसे मोहलत देते हैं, रसूलों को भेजते हैं, इमाम हुज्जत होता है, उसके बाद अल्लाह ताला अज़ाब नाज़िल करते हैं। फिर यूनिट नंबर 19 में आयत नंबर 59 से 67 में मफातिहुल गैब, यानी जब अल्लाह ताला के इल्म का तसव्वुर, इल्म का जिक्र आया कि अल्लाह के इल्म को कोई घेर नहीं सकता है, कि अल्लाह ताला हर एक को घेरे हुए हैं इल्म के साथ, तो वहां पर बताया गया गैब का तारुफ दिया गया कि अल्लाह ताला के पास गैब की कुछ क्या है, अल्लाह के अलावा कोई भी नहीं जानता। फिर सूरह अनाम सूरह नंबर 6 के आयत नंबर 68 से 70 में यूनिट नंबर 20 का टॉपिक है कि वो लोग जो मजाक उड़ाते हैं, गीबत करते हैं, इस्लाम का मजाक उड़ाते हैं, ऐसे लोगों के साथ बैठना जायज नहीं है आपके लिए, क्योंकि उसका असर आप पर ही पड़ेगा। तो बुरी सोहबतों से बचना चाहिए। जो मजाक उड़ाते हैं हदीसों का, इन सब चीज़ों से, आयतों का मजाक उड़ाते हैं, मुनकिरीन हदीस है, और इसी तरीके से कुरान में इसकी गलत तशरीह करते हैं, इन सब लोगों के ना लेक्चर अटेंड करना चाहिए, ना इनके साथ बैठना चाहिए, जो आपको सही इस्लाम नहीं बताते हैं। यूनिट नंबर 21 में है आयत नंबर 71 से लेकर 73 में कि हिदायत के क्या क्या रास्ते हैं बताए गए, तालीमात क्या है। और एक आदमी को अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कह रहे हैं कि मैं जाहिलों के रास्ते पे नहीं जा सकता, बुत परस्तों के रास्ते पे जा नहीं सकता, उनको समझा रहे हैं कि मैं कैसे जाऊं जबकि तरीका मुझ पर वाज़ेह हो चुका है। तो इसी तरह आदमी को अपने ईमान के बचाने की फिक्र करनी चाहिए। बुरी सोहबतों में बैठकर ट्राई नहीं, बाद में चलो ट्राई करेंगे, थोड़ा उनके साथ भी लाइफ गुजारेंगे, आप और गुनहगारों के साथ जाएंगे, क्लब में जाएंगे, शराबखोरों के साथ जाएंगे, शराबियों के साथ रहेंगे, जिना करने वालों के साथ, तो उनके बुरे असर आप पर पड़ते अल्लाह हिफाज़त करता है। यूनिट नंबर 22 में है आयत नंबर 74 से लेकर 90 में इब्राहिम अलैहिस्सलाम का किस्सा है, और इसके अंदर खास तौर से इब्राहिम अलैहिस्सलाम को अल्लाह ताला ने कायनात की बादशाहत अल्लाह ने दिखाई, मुख्तलिफ नक्शानियाँ दिखाई, और उसके बाद इब्राहिम अलैहिस्सलाम को यकीन हो गया, अब नबी बनाए गए। उससे पहले ही वो बुत परस्ती से बचे हुए थे, नबूवत आ जाने के बाद अब वो डिबेट करते हैं, इल्मी मुजादला इसको कहते हैं। एक होता है वो डिबेट जिसका मकसद होता है मजाक उड़ाना, तो वो जायज नहीं, लेकिन इल्मी तौर पर हक बताना ताकि सामने वाला हक को कबूल कर ले। तो इब्न क़य्यिम रहमतुल्लाह अलैह ने कहा अल फ़वाइद नामी बुक के अंदर कि कुरान मजीद में 16 मुनाज़रे मिलते हैं। तो ये मुनाज़रे क्या है, कुरान में क्या आयतों को पढ़कर आपको ये डिबेट के लिए तैयार होना है। अपने बच्चों को आप इल्मी मुजादला, इल्मी बहस भी सिखाइए। यानी बाद लोग होते हैं हिकमत से मान जाते हैं, अक्ल से आप समझाते हैं, बाद लोग होते हैं हिकमत भरी बातों समझ जाते हैं इल्मी तौर पर, इल्म और सबर से। दूसरे होते हैं मौइज़त, दिल को नरम करने वाली बातों से समझ जाते हैं, चैरिटी वगैरह इन बातों से। बाद लोग होते हैं बहस करने के बाद मानते हैं। तो आपके बच्चों को अगर आप इल्मी तौर पर मजबूत नहीं करेंगे तो ये बच्चों को वो लोग डाउट डालेंगे और आप भटक जाते हैं। आज के दौर में बहुत सारे मिशनरीज काम कर रहे हैं डाउट डालने के लिए, बच्चों को शहवतों में या शुबहात में मुब्तला कर सकते हैं। तो उनके मुकाबले में बच्चों को इल्मी तौर पे जवाब कैसे देना, आस्क इस्लाम पीडिया में आप सिर्फ क्लिक कीजिए, कई जबानों में आपको मिलेगा, 71 लैंग्वेज में ई बुक्स है और 21 लैंग्वेजेस में इसके अंदर आर्टिकल्स है, कुरान में 18 लैंग्वेजेस में है। आपको सिर्फ क्लिक करना है, क्लिक करेंगे तो आप आर्टिकल में जाएंगे, तो वहां पर आर्टिकल्स में रोजाना बच्चे को एक आर्टिकल पढ़ने के लिए बोलिए, बच्चा इल्मी तौर पर तैयार होगा और फिर बाद में इल्म रहेगा। तो आप कनाडा में, अमेरिका में जब मैं दौरों पे जाता हूँ तो लोग कहते हैं हमारे बच्चों को हम कैसे बचाएं। मैंने कहा उनके गोदों में कुरान डाल दो, उनके गोदों में आप हदीस डाल दो, उनके गोदों में हदीस की किताबें, सही बुखारी, सही मुस्लिम और आस इस्लाम पीडिया से उनको जोड़ दो, इल्म से जोड़ दो। इल्म इंशाअल्लाह उनकी हिफाजत करेगा अल्लाह के फजल से, इल्म सबब बन जाएगा, अल्लाह ताला मुसब्बिब हकीकी है इंशाअल्लाह। तो इस तरीके से यहाँ पर हमको मालूमात मिलती है। तो इब्राहिम अलैहिस्सलाम भी हमको सिखा रहे, देखिए इसको कहते हैं फॉर द सेक ऑफ आर्गुमेंट। एक डिबेट में होता है कि आप मानते हैं फिर उसका ऐसा सवाल करते हैं कि सामने वाला हक्का बक्का हो जाता है, फिर उसके बाद उसकी ये जो पहली बात है वो भी नल्लीफाई आती है। इसको कहते हैं वक्तिया तौर पे मान के, क्योंकि सामने वाले अगर आप बोलेंगे मैं नहीं मानता तो सुनेगा ही नहीं, तो आपकी बात वो भी नहीं मानेगा। अगर आप उससे कहेंगे अच्छा ठीक है आप क्या कहना चाह रहे हैं, अच्छा ये है, अगर ये है तो फिर उसका जवाब क्या है, जैसे वहां पर वो पैक होगा ना तो ये भी बात उसकी हल हो जाती है। मिसाल के तौर पे
بعد لوگ، میں اس لیے نقطہ بتا رہا ہوں کہ بعد لوگوں نے یہ کہا ابراہیم علیہ السلام وقتیہ طور پہ چاند کو، تارے کو، سورج کو انہوں نے خدا مان لیا تھا، انٹرنیٹ پر اعتراض کرتے ہیں کہ مفسرین نے امام ابن کثیر رحمۃ اللہ علیہ نے سختی سے رد کرتے ہوئے کہا یہاں تسلیم للحجہ کی بات ہو رہی، اس کو کہتے ہیں ڈیبیٹ میں وقتیہ طور پہ مان کر پھر اس کے بعد سامنے والے پر سوال کھڑا کر کے پھر اس کے بعد اس کو ثابت کرنا کہ یہ مانی ہوئی بات بھی غلط ہے، تمہاری بات بھی غلط ہے، تو اس کو کہتے ہیں ڈیبیٹ کا ایک طریقہ ہوتا ہے، اس کو کہتے ہیں تسلیم للحجہ، فرض سے ایک آرگومنٹ۔ تو جہاں تک اگر میں مان لوں کہ تارا میرا رب ہے، اگر میں مان لوں کہ چاند میرا رب ہے، اگر میں مان لوں کہ سورج میرا رب ہے، تو پھر غائب کیوں ہو رہے، کوئی ان پر غالب کیوں ہے، کون ہے جو ان کو غائب کر رہا ہے، کون ہے جب یہ جو اندھیرا آ رہا ہے، پھر اندھیرا آ رہا ہے تو یہ کہا جا رہا ہے مجھے نظر کیوں نہیں آ رہے ہیں، پھر اور اسی طرح دن آ رہا ہے تو پھر تارے کہاں چلے جا رہے ہیں، اس کا مطلب کوئی ہے جو ان سب سسٹم کو چلانے والا ہے، اس کا میں اس رب کو مانتا ہوں جو ان سب کو پیدا کرنے والا ہے۔ تو دیکھا آپ نے، وقتیہ طور پہ اگر میں مان بھی لوں تو پھر یہ اپنے طور پہ کیوں نہیں ہے، کوئی ان کو ہمارے آنکھوں کے سامنے غائب کیوں کر رہا ہے، اس کا مطلب کوئی اور ہے جو چلانے والا، میں اس طاقت کو مانتا ہوں۔ اس کا مطلب کیا نکلا کہ ان کے اندر طاقت یہ کمزور ہے، ان کو کوئی اور ہینڈل کر رہا ہے، ان کو کوئی اور کنٹرول کر رہا ہے، وہ کنٹرول کرنے والی ذات کو میں مانتا ہوں۔ جیسے مثال طور پہ آج کے دور میں بھی آپ اس کو چسپا کر سکتے ہیں، مثال کہ بعض لوگ کہتے ہیں ہندوستان کے آزادی میں مسلمانوں کی قربانیاں نہیں، تو آپ کہتے ہیں غصے میں نہیں آ جاؤ، آپ بولے اچھا ویسا ہے، اچھا پھر انڈیا گیٹ پر جو مسلمانوں کے نام ہے نا وہ کہاں سے آئے تھے، اور جو یہ کارنامے ہیں تو آزادی کے وقت پر مسلمان اتنے شہید ہوئے، اتنے جو ہے مارے گئے، تو پھر ان کے نام، ان کے باقاعدہ ویب سائٹ ہے اور 80,000 کا ڈیٹا تو نیٹ پہ ہے ناموں کے ساتھ، پھر اس کا کیا جواب ہے، اس کو کہتے ہیں تسلیم للحجہ۔ تو ہم کو اکیڈمک لیول پہ اپنے بچوں کو ریڈی کرنا ہے، جذبے میں لا کے بیٹا کوئی بھی اگر اسلام کے خلاف بولتے ہی تو مار دو، ایسے باتیں نہیں کرنا چاہیے، ان کو جا کے تم تھپڑ مارو نہیں، بیٹا کوئی اگر اسلام کے خلاف اعتراض کرتا ہے تو اس کو آپ چائے پر بلاؤ بیٹا، اور اس کو جو ہے بتاؤ کہ بھائی تمہارے ڈاؤٹ کیا ہے، پھر ایک عالم صاحب کو بھی آپ ساتھ میں رکھ لو، ان کی نگرانی میں آپ ان سے پوچھیے کہ آپ کا سوال کیا ہے، تو اس کو موقع دیجیے۔ سوال کرنے کا مطلب نکلا کہ وہ آدمی آپ کی بھی سنے گا کچھ، ایک آدمی انجانا ہے اس کو انٹرسٹ ہی نہیں ہے تو آپ اس کو رکا کے پوچھ تو نہیں سکتے، ایک نے سوال کیا مطلب اپرچونیٹی دی آپ کو اسلام ایکسپلین کرنے کی، تو غصے میں آنے کی بات کیا ہے، ہدایت اللہ کی طرف سے ہوتی ہے، ہمارا کام ہے محنت کرنا، کسان کا کام ہے بیج ڈالنا، کھیتی دینے والا اللہ سبحانہ و تعالیٰ ہے۔ تو یہ ساری مسائل آپ کو سیکھنا بہت ضروری ہے، اسی طرح شرک سے اپنے آپ کو بچانا بھی بہت ضروری ہے۔ یونٹ نمبر 23 میں آیت نمبر 91، سورہ انعام کے آیت نمبر 91 سے 94 میں، کہ وحی کا انکار کرنے والوں پر اللہ سوتا سختی سے رد کر رہے ہیں، اسی طرح وہ جو حدیث کا انکار کرتے ہیں یا وحی کا انکار کرتے ہیں تو مرتے وقت ان کو سخت عذاب ملنے والا ہے۔ کہتے بھی کیا کئی لوگ جو ہے الیوم تجزون عذاب الہون، آج کے دن تمہیں ذلت کا عذاب دیا جائے گا، وہاں پر الیوم مفسرین نے اسی سے دلیل لیتے ہوئے کہا کہ خبر کے عذاب کا آپ انکار نہیں کر سکتے، یا تو ابھی خبر پہ جانے سے پہلے جس وقت پر ابھی موت ہو رہی تبھی جو ہے نافرمانوں کو ان کے سینے پہ اور چھاتی پر سفود ایک لوہے کی سلاخ حدیث میں دیتا ہے، جیسے روئی پر مارا جاتا اس طریقے سے مار مار کر یہاں تک کہ روح اسپلٹ ہو جائے گی، پھر اس روح کو فرشتے جمع کریں گے، بڑی تکلیف کا معاملہ ہوگا۔ والنازعات غرقہ کی تشریح میں آپ پڑھیے کہ روح آسانی سے نکلے گی، جن کی جو ایمان والے ہوں گے ان کی روح والناشطات نشطا ایسے نکل جائے گی جیسے بڑے مشکل سے پانی نکل جاتا ہے، لیکن جن کو ان کے فرشتوں کے درمیان منازع ہوگا، سخت سے ماریں گے تو ان کی روح اسپرٹ ہو کے ادھر ادھر جائے گی، اس کو جمع کریں گے، بڑی تکلیف ہوگی، جیسے ململ کے کپڑے کو جمع کیا آتا ہے تو کیسے پھٹ جاتا اس طریقے سے لے کر جائے گا، گندے کپڑوں میں لے کر جائے گا۔ مسند احمد بن حنبل میں تقریباً 1 صفحے کی حدیث ہے، وہ آپ ضرور پڑھیے۔ تو اس کے اندر یہاں بتایا جا رہا ہے کہ الیوم، آج ہی کے دن تم کو خون ذلت کا عذاب دیا جائے گا، ان کے سینے پہ، ان کے چہروں پہ مار مار کے ان کو نکالا جائے گا، ان کے پیٹ پر بھی مار مار کر، ان کے بیک سائڈ پہ مار کر نکالا، عذاب تو سلسلہ شروع ہو گیا تھا۔ تو جو منکرین حدیث کا انکار کرنے والے کون سی آیتوں کا انکار کریں گے؟ سورہ نور کے اندر ہی بتایا گیا کہ مما خطیئاتہم
ओगरिकू मिम्मा खतीआतिहिम ओगरिकू, वहां पर भी कहा गया कि आगे जो है ना जहन्नम में उनको दाखिल किया गया, तो दारबाज दाखिल किया गया। और अन्नारु युअरदून अलैहा गुदुव्वन व अशिय्या, फिर आले फिरौन पर भी जो है अदाब पेश किया जाता है सुबह और शाम। व यौमल क़ियामती, और क़यामत दिन कहा जाएगा अदखिलू आला फिरौन अशद्दल अज़ाब, अशद्द में दाखिल किया जाएगा। तो शदीद अदाब का इनकार कैसे कर सकते हैं? कुरान मजीद में बहुत सारे तकरीबन 7 मेरे दूसरे बयानात में मैंने बताया है कि 7 ऐसी आयतें हैं जो खबर के अदाब को साबित करती है, लेकिन लोग कहते हैं हदीस में जिक्र आया है लिहाजा हम नहीं मानते। हमारे उस्ताद ने कहा, उनसे जब पूछा गया खबर में अदाब होता है क्या, तो बोले मैं नहीं गया बात मालूम होता कि जो है ना ये सब चीजें अभी आदमी इनकार करने से नहीं होता कैसे कहेंगे, जो लोग जा रहे हैं इनकार करके हैं तो उनको खबर में मालूम होगा। तो इस तरीके से भी बात पहले उन्होंने जवाब दिया। यूनिट नंबर 24 में आयत नंबर 95 से 99 में अल्लाह सुब्हानहू व तआला के दलाइल, अल्लाह सुब्हानहू व तआला की कुदरत के दलाइल निशानियां, अल्लाह सुब्हानहू व तआला की कुदरत की निशानियां बताई गई है, अल्लाह सुब्हानहू व तआला की रुबूबियत की निशानियां बताई गई है। और शिर्क की वजह क्या बताई गई? क्योंकि वो अल्लाह का उनको सही तारुफ है। जब अल्लाह का सही तारुफ होगा कायनात का, तो आदमी इतने पावरफुल अल्लाह सुब्हानहू व तआला को छोड़कर ये कमजोर खुदाओं की तरफ कम जाएगा। ठीक है, इसीलिए कहते हैं तदबीर, निद बनाना माने मद्दे मुकाबिल बनाना, अल्लाह के मुकाबले में किसी जिद, अल्लाह के मुकाबले में या अल्लाह के साथ किसी को शरीक करना या अल्लाह के मुकाबले में ठहराना, दोनों इसको कहते हैं निद। इससे निकला है तदबीर, तदबीर का रास्ता गलत। तौहीद, अहद से निकला तौहीद, एक, यानी अल्लाह की रात में, अल्लाह के नामों में, अल्लाह की सिफतों में, अल्लाह के कामों में, अल्लाह के लिए की जाने वाली बातों में किसी को शरीक ना करते हुए ये सारे हुकूक एक अल्लाह के हवाले कर देना तौहीद है। ये सारे हुकूक में आप शरीक करते, अल्लाह की रात में शरीक करते शिर्क, अल्लाह के नामों में शरीक करें शिर्क, अल्लाह की सिफतें किसी और के अंदर दे दी शिर्क, अल्लाह के काम में किसी और को आप बोले ये भी पाठ करें शिर्क, अल्लाह के लिए जितनी इबादत की किस्में हैं उसमें किसी एक इबादत को भी रत्ती बराबर भी, जर्रा बराबर भी अगर आपने दे दिया किसी को भी तो हो गया शिर्क। तो इसको कहते हैं तदबीर। फला तजअलू लिल्लाहि अंदादा, कुरान में कहा गया कि तुम अल्लाह के लिए निद मत बनाओ। यूनिट नंबर 25 आयत नंबर 100 से लेकर 105 में मुशरिकीन के सारे एतराज़ात के इसके अंदर जवाबात है और सही अकीदा क्या होता है बताया गया। उन्होंने कहा था कि जिन में जो है ना फरिश्तों के बारे में कहे अल्लाह के बेटियां हैं या अल्लाह के बेटे हैं, इस तरीके से उन्होंने बांट लिया था। अल्लाह ताला ने ये कहा अल्लाह ताला वलम तकुल लहू साहिब, अल्लाह ताला के लिए कोई बीवी नहीं है, कहाँ से बच्चे तुम ला रहे हो तुम लोग। और उसी तरीके से सूरह अनाम सूरह नंबर 6 के आयत नंबर 106 से लेकर 108 में है 26 यूनिट में कि मुशरिकीन के साथ कैसे मामला किया जाए, अब्यूज ना किया जाए, बुतों को गाली ना दी जाए। वला तसुब्बुल लज़ीना यदऊना मिन दूनिल्लाहि फयसुब्बुल्लाह अदवन बिगैर, यानी तुम उन लोगों को गाली मत दो जो अल्लाह सुब्हानहू व तआला को छोड़कर जिन चीजों की बात कर रहे हैं तुम उनको गाली मत दो। यहाँ पर कहा जा रहा है, वरना क्या करेंगे वो लोग पलटा कर अल्लाह को गाली दो। तो ये गाली गलो ये तरीका नहीं होता, बाद लोग गाली गलो शुरू कर देते, तो ये तरीका नहीं होता। आप उनको हिकमत के साथ, मुआइदत के साथ और अहसन तरीके से उनको आप एकेडमिक लेवल पर समझाएंगे। और यूनिट नंबर 27 में बताया जा रहा है कि आयत नंबर 109 से लेकर 111 में कि उसके बावजूद भी ये लोग अपने हटदर्मी में हैं और गुनाहों के इसरार में लगे हुए हैं, तो उन पर रद्द किया जा रहा है। तो अल्हम्दुलिल्लाह ये था 7वें पारे का खुलासा जो मैंने आपके सामने पेश किया है। For authentic Islamic information, please log on to www.askislampedia.com.